अरे चौधरी, ए है कुण? मदा, थोड़ो लाइन में रह, ठीक है। राम मेरे कुण है? थारो बाप हूँ, 8 दिन पहले दवाई देने आयो नी, कई नी क्रिकेट पिच में ज्यादा देर टिकी, मैं पहली बार में रन आउट होगो। केणी दवाई दी मदिया? ए मारा घणा ही ते ठा पड़ी, दीवी इन दवाई। फलडो पावण में तैयार रवे, कोई आज 2 महीने भला सु करे। अरे जायर घणाई तन घस गई, अणी सच्चाई मैं बताऊं कई अणी सच्चाई। हुलाला हुलाला, छूना ना छूना ना, मेरी भैंसा को कोई छूना ना। एक टंटेर चरा चरा जिंदगी बर्बाद हो जाए। कदी आंड लारो छूटी। राम राम। उड़े है राम राम। डायरेक्ट ही बोलो ने, कई है काम? ए, म्हे लोग है नी, हकीम हाँ। लोग, लोग बड़ घंटा में हो तो दो जणा। अरे, माना सा के म्हे दो ही लोग हाँ, पण दवाई देवां दो से तीन होने री। मतलब? मतलब वो है, काको दवाई देवे नाड़ी देखकर। ओहो, बैद जी जण मचोड़ा है। बिल्कुल, बिल्कुल। अरे, मारो कारोबार है नी, लट्ठो है। बंगाल में नी, बाबा बंगाली रे नाम हूँ भाठा तिरता भाठा। ओ भले कुण है? अरे, ओ तो हूँ ही हूँ, पण ई मारवाड़ की लू है नी, मारी मार ली यार। काको गोरो हो, गोरो। गोरो? हाँ। गोरो तो पहले ही घणो यार, आगे तो नीटे ठोक ठोक ने बाहर काढ़ दिया। ना, ना, काके को रंग गोरो। ओ, रंग गोरो यो। बाबा बंगाली रो नाम सुणियो सुणियो लागे है मने। अरे, पहली है नी, मारे सात समुद्र पार तक ग्राहक हा, पण के है के बंगाल में बाढ़ आ गई, तो मारी दुकानड़ी है नी, पाणी में बह गई। ओहो, लोगां ने भैं पाणी में जावे थोनी, थानी दुकान पाणी में गी परी। जिना म्हे न काको इत रेगिस्तान में धूड़ चाटां, रात दिन जमीन नापां। ओहो, अण कारोबार कई है? काको जोड़ियां बणावे, जोड़ियां। केणी लिखतरा नी? बणावे जोड़ियां। अरे डफा, लिखतरा री कोनी रे, मिनखा री जोड़ियां बणाऊं, मिनखा री। ओहो, टाबर कितना है जणा आपरे? काको अजी कुंवारो ही है। कुंवारो ही है? ओहो, हंसो चाले चीता री चाल, मटकी जेड़ो माथो न ऊपर है गिणती रे बाल। बात तो करे। अरे बाळां ने के चाटी तू, हैं? सात जन्मां रो बिछड़ूड़ो प्यार मिला दूं, वशीकरण मंत्रा सूं ई धरती ने हिला दूं। भाई टैलेंट है टैलेंट, बात करे। एक बार तो काके प्यार मिलाण के चक्कर में एक आदमी की लुगाई भगा दी। लुगाई के धणी काके का बाल उखेड़ लिया, जिना ही काके का गिणती का बाल रया है। अरे चिल्ला चिल्ला सबने बता दे। आप यूं करो, अगलो घर देखो, मन धंधे खोटी मत करो, मार जाओ भैंसियां, थां चक्करां में भैंया गमाओ। अरे, अरे, रुको। अरे, ना करां थाने खोटी, थारी नाड़ देख दवाई देवां थाने मोटी। अरे, मारे की दिक्कत कोनी, कणी दवाई देवो थां मोटी? अरे, अंधारा में थाने दिखे कोनी, क्रिकेट के पिच माथे ज्यादा देर तू टिके कोनी। मैं और क्रिकेट, मैं तो कदी क्रिकेट खेली कोनी। अरे काला, वो दूजे क्रिकेट की बात करूं। थाने कीकर ध्यान है? अरे, मैं सूंघ कर बता देता हूँ कि आदमी किस नस्ल का है। काको पहल के जन्म में गिंडक हो। अरे हकीम जी, की दवाई करो कोनी, अलम ही महंगो होगो है। अरे दवाई तो है, रुक। आ 250 रुपया री पुड़ी है, शाम के टाइम है ने एक एक गोली लेणी है दूध रे साथे, थारो काम बण जी। भाई जी, 250 रुपया महंगी घणी है। तो 1.5 लाख किलो डामर सस्तो है के? के जातिया हो थे? जाट हूँ सा। अच्छा, चौधरी। जणा तो गई है सुबह सुबह। थारे हाथ री बोवणी करा दो यार। की कोनी, 200 रुपया दे दो, 50 रुपया थारे छूट। फर्क तो पड़ जाए ना। अरे, 100% श्योर। काके आज तक जके ने दवाई दीनी, बे काके ने आज तक याद करे। ए लो, रुपया। यूं करजो, मैं तो जाऊं मार गी परी भैंसियां। हाँ। अठे है ओ गांव। आ बीमारी घणा री है, दवाई देते ही भेज देता। 8 दिन हुया थाने घर खावे, थाने ठा ई कोनी पड़े। अने झोला तो चेक करो था पहला। रुक, मैं झोला चेक ही कर लूं, कांई टेंशन ले। काका, भाग, भाग, भाग। कांई मैटर हो रे मंदा? अरे मैटर काका, हाँ तो खुद दुकान आ गया जगह मन चेक तो करनो चाहिए ने, है कुण? 8 दिन हुए धान खाट दियो हगळो धान घर रो। ओरे मैया, ए पुड़िया केणी है? का है, पुड़िया ही तो है। तो ये देव तो फिरे घणी, बांधू बनाओ तो फिरे तो। देख करी है, जबरो फोन करियो रे के पंडित जी कियो लीचर 2 दिनां कुंडली में भूचाल स्टार्ट हुई। ओ तो भूचाल कहणो स्टार्ट हुई, ओ भूकंप ही आयो पूरो, देखो धोखो हुयो है। बेटा 15 किलो घी खाएगा 8 दिन में। हाँ, तो को मत फेर काका। कट खाण नो काम होयो घी, मन बोल रो तो थाने। मारना क्या?